संगवारी हो, चाय बनाते हुए और टाइम ला भी देखो, 11 बजे बर 5 मिनट कम है। तो संगवारी हो, मैं स्वागत करत हूँ आप मन के मोर यूट्यूब चैनल पूर्णिमा सब्जी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो और महू स्वस्थ मस्त हूँ संगवारी हो। तो चलो, आज हरे शनिवार और शनिवार को रथे मोर पतिदेव के छुट्टी, तो ओखर लिए बनत हे चाय, मतलब पी चुके हे फिर भी बनत हे। और संगवारी हो, ये देखो, पूरा रेडी हो गए हो। जानथो ना आप मन, शनिवार के दिन ही मोला कंचो घूमे फिरे ला मिलथे। तो चलो फिर चलेंगे कि आज कहाँ जाना है और आप मन ला भी देखे ला मिलही कि मैं कहाँ गए हूँ। तो चलो कंटिन्यू आप मन बने रहो। और थोड़ा कोई आए हे तेकर साथ बातचीत करत हवे। तो इति देखो, चाय ह डबकत हे, लाल चाय। तो संगवारी हो, चलो मिलहूँ मैं आप मन से। कोई मेहमान आहे, तेला चाय पानी पिलाए के बाद, काबर कि मोर पतिदेव ओखर से बातचीत करत हवे संगवारी हो, ठीक है। चाय ह तो बन गए, तो मोर पतिदेव भी रेडी हो गए हैं और मैं भी हाँ हो गए हूँ। मतलब कि जो काम के लिए अभी जाना है फिलहाल, तो मोर आधार निकलवाए बर, तो नया नंबर अपडेट करवाए हाँ, वो अपडेट नहीं रहिस, तो ओला लाए बर जाना है। और देखो पूरा सामान पकड़ ले हावो, चलो फिर चलथन वहीं। सबसे फर्स्ट आधार ला मोर निकलवाहूँ। आज निकलही नहीं निकलही, वहू नहीं पता, जाबो तब पता चलही कि मतलब कि एक सप्ताह में बुलाए रहिस संगवारी हो, एक सप्ताह तो कंप्लीट हो गए, तो चलथो मैं हाँ, चलो वहीं जाके मिलबो। पार्सल आहे कहाथे हमर घर। दिखत नहीं है वे, वो देखो जात हे पार्सल ले ला, कुछ पार्सल आहे बोलथे, पता नहीं का चीज पार्सल आहे। तो अभी तो पता चल जाही, दिखाहूँ आप मन ला का चीज के पार्सल आए हावे तेन ला, ठीक है। चलो स्कार्फ आज बांध लेथों, धूप बहुत बढ़ गई संगवारी हो, और चलथन मोर आधार कार्ड ला लाए बर। तो संगवारी हो, मैं हर आ गए हूँ। देखो अभी मतलब कि हमन ह आधार कार्ड वो करे जाएंगे करके बोले रहे, तो मोर पतिदेव अभी कुछ काम से गए हे। तो देखो मोला छोड़ दे हे माँ के घर, मतलब मैं माँ घर आ गए हूँ। और माँ थोड़ा आत हे, काबर कि आज कोई आए हे लगथे बाहर में, तो ओखर से बातचीत करत हे, तो माँ आवत हे संगवारी हो। और मोर बहिनी मन हा चल गए हे बुटीक दुकान। प्रतीक्षा भी नहीं है का, तो शिवाय मन गे हे अपन नानी घर, कोई नहीं है संगवारी हो, अकेला बैठे हो, देखना छोड़ के चल दे हेवे। तो आधार कार्ड निकलवाए जाना है, निकलवाएंगे फिर घर जाबोन। अब वेट करत हूँ ओखर। और माँ हर गे हे, थोड़ा कोई आए है ना, तेखर से बात करत हे, तो आवत तहन मिलवात हूँ आप मन ला मोर माँ से, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, देखो यहू आगे, अब एती मोर बहिनी घलक आगे। कैसे आगे से बुटीक दुकान ले भाग के? बुटीक दुकान नहीं गए, मोरे कपड़ा ले जात हस भैया शॉपिंग करेला, नहीं? एमन शॉपिंग करे जात हे, लेकिन मैं नहीं जाऊँ भैया, मैं हर अपन घर जाहूँ, मोला आधार कार्ड निकलवाना है, है ना? कैसे? और माँ हा घलक देखो ना, काकर से गोठियात हे, अभी तक आतेच नहीं आवे। वही दावत हे भी, हमर माँ हा। हाँ, तो मोर लइका मन बर खाना पीना ते बनाबे। हमर माँ हा, कौन कौन आए हे वो तोर कन गोठियाए बर दिन भर? अभी तक ये साड़ी 1100 लगा है। मैं तो बतात हूँ, इतना महंगा साड़ी। देखो संगवारी मन इतना शॉपिंग करत हे, कहाँ जाए बर पता नहीं, फुल शॉपिंग चलत हे। आज कपड़ा वपड़ा ले जात हे। आवत हूँ, काबर कि सब झन आज बिजी हावे। देखो, ए दे संगवारी हो मोर माँ। जय जोहार। ऐसे जय जोहार। त ये रे संगवारी हो मोर माँ, मैं माँ घर आए हूँ। देखो आज सब झन बिजी हे, त मैं हर ना जावत हूँ जल्दी। अउ एकर साथ रील्स बनाहूँ कहात रहे, तो देखना बहुत हड़बड़ी होत हे। अब ये अभी रात देरी होत हे। ये मोर दाई हे कार्ड वितरण करत, मतलब राशन कार्ड वाला ला। ठीक है संगवारी हो, चलो जात हन। ले चल जात हन। कल जल्दी आबे। हाँ। ठीक है संगवारी, चलो मैं जात हूँ माँ। वो देखो, मैं हर माँ घर से आ गए हूँ चॉइस सेंटर में, विराट चॉइस सेंटर हरे संगवारी हो, है ना। तो यहाँ आए हूँ अपन आधार करवाए बर, और जो फॉर्म भी भरत हे ना संगवारी हो, है ना, विश्वकर्मा योजना वाला, तो वहू ला डालहूँ सोचत हूँ, अगर सर्वर चलत रही त, काबर कि सर्वर इतना डाउन होथे ना, मतलब दो तीन बार आए हूँ लेकिन मोर डलिसेच नहीं है फॉर्म। अब आज देखथन डलथे कि नहीं डले। मोर पतिदेव जी करवात हेबे, देखो भैया करही तेन ह बैठे हे। तो खोल के देखत हे, बार बार सर्वर डाउन होत जात हावे। तो चलो देखथन होथे कि नहीं होए, आज मोर फॉर्म डलथे कि नहीं डले विश्वकर्मा योजना वाला, मतलब कि। तो आप मन कोन कोन भर चुके हो, कोन कोन कर चुके हो, मतलब विश्वकर्मा योजना वाला, तेला बताना संगवारी हो। ओकर बाद वहाँ से हमन डाले के बाद आगे देखो पैरामाउंट शाहजहाँ, मतलब पैरामाउंट में एला कुछ खरीदना रहिस हे, मतलब कि हमर यहाँ बर कुछ सामान हरे, छोटे मोटे हरे, ज़्यादा सामान नहीं लेत अपन, तो खरीदना है। तो आगेन गोल बाजार के पैरामाउंट में और खरीदेंगे यहाँ पे। तो देखा वो लेत हे, फिर दिखाहूँ आप मन ला का लेत हे मोर पति देव जी हे तेन ला, का चीज़ मंगत हावे। तो यहाँ ना संगवारी पैरामाउंट में मतलब कि हर प्रकार के जो भी चाहिए रहथे सब सामान मिल जाथे यहाँ। तो मस्त बेस्ट दुकान हरे पैरामाउंट हा। तो चलो देखो कितना सारा वैरायटी हवे पैरामाउंट में, है ना। और मतलब कि जो कॉस्मेटिक वाला रहिथे ना, तो मैं यहीं से खरीदथों। तो देखो ये ले डलिस clean and clear face wash, तो एकरे लिए ही आए रहेन हमन हा। और वैसे तो सुमित बाजार से ही लेथन, लेकिन फिर सोचेन यहीं से खरीद लेथन ऐसे करके। और फिर गोल बाजार में भी आ गेन हमन हा, कुछ कुछ यहाँ भी खरीदारी करना रहिस हे मोला, मतलब कि मुरकू उरकू मिलथे यहाँ और मुर्रा वगैरह, तो यहीं से खरीदथों मैं हर। तो ये दुकान में आ गेन और इंचे ले खरीदत हवन। तो चलो आप मन म्यूजिक के साथ एंजॉय करो मोर आगे के शॉपिंग मन ला, मैं का का खरीदथों तेन ला। तो हमन फिर से आ गेन यहाँ पे टेडी वगैरह और गिफ्ट खरीद ले हन। दिखाओ तो गिफ्ट ला नहीं दिखाऊँ आप मन, थोड़ा सरप्राइज है। चल, यहाँ बढ़िया बढ़िया डिब्बा। और देखो सुंदर सुंदर से घड़ी संगवारी हो। देखो संगवारी एकदम बढ़िया से राधा कृष्ण के सीनरी। तो चलो चलथन अब, जो सामान खरीदना रहिस खरीद डले मैं हर। तो यहाँ पे होथे गिफ्ट पैकिंग। नाम भी लिखा के, यहाँ के लिए यही दिखा के जात हूँ। बस बस बस, गोविंद पूर्णिमा ढीमर। तो संगवारी हो, देखो, लइका मन के पढ़ाई जोरों शोरों से चलत हे, काबर कि हे एकर मन के मंडे को एग्जाम है ना, मंडे को पेपर है ना, कौन सा है फर्स्ट? हाँ, तो अपना नाम भी बताओ थोड़ा। ये कान्हा और वो तो उसमें बताए हैं लाइव स्ट्रीमिंग में, अभी भी बताओ ना इसमें ब्लॉग में। अनमोल। और तुम लोग भी बताओ, तुम लोग को भी बताना पड़ेगा कि ये ब्लॉग है, ब्लॉग में डालेगा। हाँ, लक्ष्य, आवाज नहीं निकल रहा है। तो ये मन सब चारों कोई फ्रेंड है। और कितने लोग फ्रेंड हो तुम लोग रे? अभी शिवांश भी नहीं है ना। हाँ, और कौन कौन? तुम लोग के ग्रुप में और कौन कौन? एक जन और भी है, शिवांश। बस इतने ही ग्रुप वाले? चार पाँच। अच्छा, क्लोज। 14 लोग हो। तो संगवारी हो, एकर मन के पढ़ाई कंटिन्यू जारी रही है ना। तो और कुछ बोलो ना मेरे चैनल के लिए। सब्सक्राइब कर दो, लाइक, शेयर, लाइक, सब्सक्राइब कर दो। हाँ, बहुत सारा मया दुलार दे रहा है चैनल। 700 सब्सक्राइबर जल्दी करा दो। 800, 800। 750। अरे, 750 सब्सक्राइबर। हो गए। 1K जल्दी करा बोल, 1K जल्दी करा। 1K जल्दी करा दो। पहले 1K यार, पहले छोटे से ऊपर जाना है अपन को, है ना? तो संगवारी हो, चलो लइका मन के पढ़ाई डिस्टर्ब नहीं करो। ये मतलब मोर ब्लॉग में लेना रहिस, ऐसे करके मैं आन हूँ, तो आप मन अपन पढ़ाई ला कंटिन्यू जारी रखो। मैं हर चलथो, है ना, और लक्ष्य के कॉल आथे तो रिसीव कर ली। कल वीडियो के एंडिंग नहीं कर पाए रहे हूँ रात में, काबर कि आप मन ला तो पता ही है, लइका मन के पढ़ाई है, मतलब बच्चा मन पढ़ाई करत रहिसे, देखे हुए आप मन ह। तो मंडे को एग्जाम है, तो ओकर मन के पढ़ाई चलत रहिसे, तो मोबाइल ह रहिसे व्यस्त संगवारी हो। काबर कि आजकल तो जानथो, आजकल के पढ़ाई मोबाइल के बिना होए ही नहीं है ना। तो टाइम हो गए, खाना वाना खाइसे और ओकर बाद मैं वीडियो के एंड he नहीं कर पाए रहे हूँ संगवारी हो। और आप मन ला कल जो भी मतलब कि जहाँ जहाँ मैं गे रहे हूँ, आप मन ला दिखाए हूँ और वीडियो के एंड बस नहीं हो पाए रहिसे। काबर कि पढ़ाई ज़्यादा जरूरी है ना, वो आजकल बिना मोबाइल के पढ़ाई होना बहुत मुश्किल है। तो एकर कारण मैं है ना भूल गए संगवारी हो वीडियो के एंड करे बर। और आप मन के का बोलते हैं, टाटा बाय बाय बोले बर भी भूल गए संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मैं हर आज मतलब कि दूसरा दिन के सुबह हरे कि आप मन के बाय करे बर आप मन ला और आप मन का ना आज सुबह मतलब बनात हूँ ये वाला वीडियो ला। तो चलो संगवारी हो, वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जी, काबर कि देखियो ना कल कहाँ कहाँ गए हन, वो ते मन ला आप मन ला पूरा दिखाए हूँ। तो चलो ये वीडियो के यहीं पे एंड कर देता हूँ और मिलबो इस नया वाला ब्लॉग के साथ में। तो वीडियो में इतना दूर तक आए हो संगवारी हो तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू और नए संगी संगवारी मन जुड़त जात हो ना तो सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा देहू। तो मिलबो इस नया वाला ब्लॉग के साथ में और लाइक करे बर एको करी झन भूलो संगवारी हो। तो मिलबो नया ब्लॉग में।